हम मिस कॉल के करल बा अंकल जी खरबूजा। ये अंकल जी खरबूजा ना बेचलन ठेला पे, केला एक बेचे लगलन, फिर एक दिन बाद ऊपर पे खरबूजा है, ऐसे लिखे नहीं अंकल जी खरबूजा हुए हवन। अरे अंकल खरबूजा के नाम से नंबर सेव कर देला। इ कोनो तार गर्लफ्रेंड के नंबर है। ठीक बा तू हमरा के बुला चुकल बा बे अभी तारा के सुना देम। अरे एक दिन गोई रही, एक दिन के बाद सुनो गोनी मार्केट में आजकल के लड़कन काम जानत नहीं। ठीक बा गर्लफ्रेंड ले बतियावल तो सन अंकल जी आम होला तो अंकल जी खरबूजा तो अंकल जी अभी अंकल जी के पास फोन लगावा तानी। हां लगे झूठो सच को बोल देता ना। अच्छा नहीं बताओ। हां तब कोई घूमे ना चलल जाई। चलल जी ना तो ऐसे तो बाइक से आइल बनी आज हम। चलो कहाँ घूमे चले के बाद चलल जी। कहाँ घूमे चलल जाई बताओ तू ही कहाँ चलल है। एबार चले के तारा चंडी घूमे। चलो उन्हीं खाइल जी पियल जी मस्ती कल जी घूमल जी दबा के एंजॉय फोटो लिया वही मस्ती हुई। चलो एगो ये फोटो ले लो। भेजिएगो तार फोटो ले ली पहले रुका तार एगो फोटो ले ली। हमारा फोटो हल ही नहीं खे एगो पहले तार फोटो ले लेता है। आवत है हो तो साथवा में अपन लो। इस साथवा में नहीं का मोबाइल ले लो तारा खींचे ही नहीं खिया आ गई ना तुम पहुंच गए ना। अब एक बताओ और सब बताओ। तो एगो काम करो। हाँ पापा मम्मी ने खन तो चले काम नहीं बन के चलो रुको तब घर में ताला वाला दे दी दे दो। बताओ तू दिन भर में 10 हाली 15 हाली पहले दिन भर में 10 हाली 15 हाली तू फोन करते रह। अब एको हाली नहीं खो कर तू तो बुझाते कि भुलाइए भूल बड़ा। अरे क्या कहीं तू ना भुला गेल बड़ो 10 हाली 15 हाली करत रही तो तनी तू भुलाइल बड़ा कि हम भुलाइल बनी। ये बताओ हम को तू करते रह फोन अब फोने नहीं खो कर तो साफ जब हम कहनी तब तू उठावत रह फोन तब आइल हो मिले ना तो मिलहूँ तारे तो मने नहीं कर तो बुझाता कि मिली काहे नहीं मन तो हमारे करेला तुम्हारा से मिले खातिर मगर दिल माने ला ना मगर सोची ना कि कब तारा से मिल ले। तू की करा में तू कौन दुनिया में रहता की करा ले तू भुलाइल बड़ा की तार मोती मर ले बा मतलब पहले कभी बचपन के प्यार तू भुला गइल ना हो बचपन के प्यार प्यार बाटे रही। चित बदली का खिया दिल ऐसा कौन शक्ति नियम हो लागत खिया दिल वैसन ऐसे कि तहारी यादें ना आवेला। ठीक बा तू तो भुलाइए जाता रहा तो भुलाइए जाता भुलाई साला ठीक बात बात ना भेंट कर लेनी जानू तो तू जा मम्मी पापा के आवे के हमारा समय हो गई दोगे तू जा फिर बाद में को मिले। लेकिन तू हम बचपन के प्यार को भुलाइया ना 3 मिनट की कोनो मिल जाते कोनो के चक्कर में तू भुला जाता हो हमने बचपन के प्यार है ना हो ना भुलाई आवे एकदम देख ला प्यार भुलाइल बा तीन लड़ा हो तो भुला गेल बा भुलाइल लिखे देखा तो एकदम कैसे मिलत बुला लिखे हटा। चलो तो ठीक आए के समय हो गइल बा ना। हां मम्मी पापा जाके फिर आई एक दिन मिल ले चलल जी चले के चुप रह जाके भुला जाता रह बचपन के प्यार हमने के मैं भुला जाता रह तू। अच्छा ठीक बा जा कनी हम चलो जा बाय बाय।